बाप रे बाप, क्या तनी खाना दाना बना देवे। मानता नहीं कि ये घर में दीदी लोग भी बानी, कितना बढ़ के दीदी हमरा के मानी ला जानी ला। हम तो बस भगवान से यही प्रार्थना करते नहीं कि भगवान जी हमने घर की खुशी और सही बनल रहो। बाकी क्या कहो, एहू से ज़्यादा न खुशी ही बाटे कि हम माई बने वाले बानी। और हमारा से तो बेसी खुशी ना दीदी बानी है। ऐसा लगला ना दीदी हमार बड़ गोतनी ना हमार बड़ बहन की तरह बानी। वैसे तो मझुली दीदी हमारे खातिर अच्छे बानी, लेकिन पता ना कहा जाने काहे खातिर देख देख के थी रही ना हमारा से। हाँ दीदी, अरे आई चुलिया तक आई हे रामावा ई का हो तारे के कल ई कुल करे के। अरे दीदी हम सोचे नहीं कि माँ तारी बैठल बानी, वैसे भी तो हमरा के रोला एको काम छू के करे देत नहीं की। छोड़ा ई कुल करे के जरूरी नहीं के तहर आबे करत रही है ना। जब बबुआ हो जी नु ओकरा बाद तू जितना मर्जी काम करे करत होया ओते के हम बोला ना ना रोकम टोकम खइला त तारे के जामुन बड़ा मन करत रहे खाए के नो लेके आइल बानी, लेकिन जामुन कमे खई ह तारा के मन करला इस लेके आइनी ह। बहुत मन कर रहे खाए के। ये दीदी एक बात कही, तो हमसे कितना प्यार करीला ना। देख ई कुल के तू वंश देता तो तारे से प्यार काहे ना करम। और वैसे भी कहल ना जाला गोतनी से बहन समान होली से तो तारे के हम कैसे थी ना करती। और सुना आज के बाद तू चूल्ही भी ना रहबू, धुआं हुआ जाई लइका के नुकसान पहुंचे, समझलू। अच्छा ठीक बा दीदी, रौरा कहता नहीं ना हम चूल्हे तक ना आई, लेकिन ये दीदी हमके बैठे बैठे अच्छा नहीं के लागत। मछली की कहाँ भी है? अरे मछली दी है शायद अपना घर में हो हम। आ सुना ओकरा से तो कमे मुंह लगावल करिया, ठीक नु। ओकरा से कमे बोलल करिया, हम ना चाहने कि तू ओकरा संगे बोला। अरे ना दीदी ऐसा कोनो बात नहीं किए। ठीक है तू जा अंदर, हम तब खाना में बनवा देता नहीं ओकरा के भेजी अगर लोग की तो। ठीक है दीदी, आराम से उठिया आ कुछ खात पियत रहिए, चलत रहा, काम मत करी हा खाली। बताओ हो जब देखो तब ई बैठ जले काम करे खातिर एगो हउन अपना माने कबो ना होला नु के लेके हम कुछ करत रही बिना कहले आ झाड़ू ना लगा सकेले। आ ई बिया छोटकी बिना कहले हर एक चीज करेले, लेकिन हम ना चाहिए कि ई करो कुछ आ कोनो लइका के कुछ होखो। अगर जे दिन हो जना लइका के कुछ तो एकरा के नु ई छोटा कबार के मारम नु के बारी गले कर नैहर भेज देम। ओही दिन पता लागी कि का होला। असी डाइन हिया एकरा माई तो पता ना कौन खानदान से हिया, देखी ना जादू टोना करत रहेले वैसा कुछ कसनो हिया त कासे। लेकिन हमरा तंजी फुटलियो खेना सोहाले कहां बिया आ हम खाना बनावत नहीं आ उ बैठ के मरिया मरी हन। रुका ना इनकर झोटा लसर के लाके इसके पटक देतन चुलिया भी नो आ घाई जी हन। कहां बारिश रे जाते नहीं जिले कहां बिया? अरे हमार माई कहां बारिश रे? का जी घरे में रवि के आई हम घरे से बाहर निकाले खातिर तोरा के कहीं हमरा गोड़ नहीं करू हमरा के निकालम ना। तो हम तो सोचने के तू गोड़ो नहीं खेना शरीर उठाता ओजिले बिस्तर पासे का उनके चिल्ला लगनी भोरे भोरे। तोरा लाज लागत रे तंचे छोड़ के प्रेग्नेंट न बिया वो कैसे काम करते है घर के? का है यार की मुंह बल हम ना भई रही तो ना घर हाथ ना उठत हमरा के करे खातिर का है कले ना धल रही हम। अच्छा लौकत रे कितना करते धरते छोड़त रे ढील के कि ना तू बस तू ही ना करबी आ छोटकी के भूखे के बाटे तो कर के बेरी आंख खुल गुराउर का है एगो तो लइका खराब कर देली सुनो जन के लइका रहल तोरे कर लिया के वजह से नु। लेकिन हमरा के मत कही ठीक ना, झूठ से इल्जाम ना लगैनी। देख हमरा से जुबान मत लगाओ, अगर रहे के भाई घर में तो काम कर, नहीं रहे के तो बोल दे नहीं है तो बिदा करवा में ना होई त ना होई। रो एक बार कहे त ना सुना ला काहे ना कर बिस्ते जितना हमारा सपना तुम ना करते कि नहीं करत। अच्छा तोरा जलन होता उ माई बने वाले बिया तो हम जानते बने तोरा जलन होता हम बांझ बनी कि हमरा जलन होयो करा ले। अरे जो ना रे तू सोचे त इसनु को कहीं ओकर लइका ना हो जा ना तो तोरा फुटलिया खेना सोहाई। रौरा सोचे तो कम हमारो सब सोच ना जैसन सोचे रे सन मुंह निकलेला। हां हमार ना हमार तो मुंह से निकलबे करी तंची लाज लिहाज तो तोरा माई बाबू सिखाइबे ना करना के बाड़ा छोड़ के कैसे कर जाला। मैं जे मैं बुझा जे सिखैले बनु करे लगा ना तोरा आगे आ जाई। हां तो तोर खानदान में उहे भइले ही बात कर दी ना। अरे दीदी जी ठीक नु जो खाना बनाओ त ना करम काहे ना करबी तो खाई मत आइए त काहे ना खाई नहीं काहे ना खाई जब करबिस नहीं तो खाबिस का मर्दा निकामा हो लफुआ हो ना कमाला कि ना खाई तो जो मर्दे के बोल दे तोरा के बना के अपने हाथ से खिया दिया अइया मत सब चले लगे। नहीं बाप रे बाप जब हमार को करे त यहाँ के हाथ ना उठत रे एक गिलास पानी ना उठत रे आ छोटकी के होके के बाटे तो एक गोड़ पर खड़ा रह ताड़ी हमरा जलन ना होई। हमरा आज नहीं खेलो गति दुखली कैसे करत रहली आवा कर देतानी। बाप रे हमार खाना रोक हमार हाथ गोड़ नहीं थे बनी त खाई काहे ना। जब हम कह के देते तो सब कुछ खाए के बेरी आगे आ जात रहे। जब हमार बारी आई खाए के टाइम आई तो सब के अपना अपने से चलावत है जाता नहीं अपने बनले बसन काट के खा के चुपचाप थलिया धो दे।
मंजबो ना करो खाए के हाल जानी ना हम ना तो कर करते थे तो निमन रही आज नहीं करता सब कुछ खातिर खराब हो गई नी हम तो सन दुखली आदमी ना देखले रही रे दादा सच्ची आदमी कहेला नो कि जेकरा के जतने करा ना वो तने छुरी घोपेला पीठ में कोनो जानी के पता नहीं कि काने गुरु जे का कहताड़ी जा अपन चुपके से खा के चुपके से धो दे बाप रे बाप। ये दीदी अजय दीदी तुम हमारे के दिन एक गिलास पानी है क्या है तार हाथ में का तार नौकरानी जी लागल बानी अरे ना दीदी ऐसी कोनो बात नहीं है तो थोड़ा लिंगरे में थोड़ा दिक्कत होता तार नहीं दीदी जी मर गुल बाड़ी केनु हेरा गुल बाड़ी उंगरे के बोला ला अरे दीदी जी कैसे बात कहता नहीं जो हमारे खातिर ना रौरा दोसर बनी ना बड़की दीदी दोसर बनी रौरा से ना कनिया तारा खातिर हम डाइन बानी तार हम लइका चबा जाई समझलू त हमरा से दूर रह 2 फीट के दूरिये पर रह के बोला हमरा से अरे ना दीदी कैसे बात रौरा कहत बानी रौरा सब हमारे खातिर बहिन बानी जा ऐसा बात नहीं है तारा खातिर तार बड़की दीदी बहिन बाई ठीक नु हम कुछ नहीं की तार दुश्मन बानी समझ लिए हमारे कोनो उम्मीद मत रखे कनी पहले ही हम बदनाम बानी देखिए दीदी ये सब का बोलत बानी रौरा काहे बदनाम बानी है हम तो रौरा के कुछ नहीं किनु कहे आज तक ले रौरा से तो कभी ऊंचा आवाज में बातों नहीं की कइले घर में हमारे प्यारो ले बात करे के जरूरत नहीं छे ठीक ना तारा खातिर तार बड़की दीदी निमन बाड़ी तुम करे खातिर निमन बाड़ू हम खराब बानी खराबे ठीक बानी हम ठीक है दीदी जा उनकरे ले मांग ली हमारे कोनो उम्मीदो मत रखी हम मतलब बिना करत तब बदनाम ना करत तब बदनाम कैसे बढ़िया बिना कइले ही ना बदनाम रहम काहे के करे जाइन झूठो के कुछ होई ना तो कहि कि ना तोरा के माना कहि त काहे के कइले रहिस ऐसे ही बदनाम बनी के डाइन या हई या हौ हिया डागा कह के देतानी का हो का करता रू कुछ ना जी ये का खाता रू जामुन बड़की दीदी ले रहनी हम मंगले नहीं तो ते जामुन ना खाइल करा कि हमार बेटवा जो है करिया हो जाए तब हम का करब ना जी ऐसी बात नहीं और करता खाए पिए पे थोड़ा ध्यान दे हो ये कितना दम पतला हो गलू है बचवा हमार का होई दम कमजोर हो जाई ना ए जी ऐसा बात नहीं है वैसे तो हम सब कुछ खाते बानी और और खाए खाते बोलत रहता नहीं बड़की दीदी बोलत रहत बानी खाते पीते बोले बन अब क्या करें हम अब बताई कि इतना जामुन लेके और बैठल हुए खाएला ना जी हमारा जामुन हमार फेवरेट हट गए यही से हम बड़की दीदी हाँ जी देवर जी खिया दिया अपने हाथे से खिया दिया अपने मेहरा रुआ के अब बताई ना कि ये सब छेना के जगह पे ये सब खाई तो का होई ई नकला के देवेला देवे के जरिए भागल न रही ना ओनिया ये तो घरों में घुसल रहलू तो कैसे मिले के बाबा जाय दी ले ले हम का कहनी है जी का कहनी है का कहता रू कुछ तो आप बोले काची कहनी लावे के छेना के बोले रहली और का? हाँ तो छेना ले ले मैं आप पे हाँ ठीक बा लेकर आइम का अरे दीदी खाए पे थोड़ा ध्यान दे मने एक बार खाए के तो चुप रह कर तारा के नहीं खिया था अपन लड़का के खिया जा हमने के समझ लू ए जी हमरा नीचे ना ना हमरा मन करते जानते नहीं चाट उठ खाए के तोरा तो चाट खाए के पूरा मन करबे करी ये ना कि ई जे खात बाड़ू एकरा से बढ़िया फल फलहारी खाई तो थोड़ा शरीरवा बनी ठीक कनिया देवर हाँ? जी आ नहीं खेनो तो मारे दूध तबड़ा के कर मुंह में तू ही समझावा कर ना जी देवर जी हम ना बोल सकी ना उतना अरे हम बोला तनी ते इनका दुख लग जाई ना तो हम का करी ठीक कहनी हां अरे ना जी देखी ना दीदी रोज सब खा ली हमरा के खा के भैंस हो जाई हम सुन तोरा के ना नारियल पानी लेके आइल बनी जाके पी ली है ओके समझ ली से हाँ तब गोर हो गई जाके लड़का हमर गोर हुई तब ना अच्छा लगी तो जाके लड़की उड़की अरे पटाई हम का सुनी ना अच्छा अच्छा तो रोज लइके में किन अपने जैसे बनावे थे छोटकी रे का करी बोल रही मजल की बेरी पानी मांगेगा हां दीदी हमारा के मारे ताना मारते कहते कि हां काहे के भेजलू पानी लाके ओकर डांगर नहीं खे दीदी पता ना मछली थी हमरा से काहे खिसिया के रहला हम ऐसा का कोइले बनी जी दीदी ज्यादा रे छोटकी कहां ना जाला जगह इतना जलन होना जो खुशी रहेला नु दूसरा के तो देख जलन होकबे करी लेकिन दुनिया का तमाचा ना मार के तोरे हाथ में बाटे भौजी के बात पे मानू थोड़ा कि का कहता रू भौजी ठीक बाजी ठीक है जाई देवर जी ले ले आई छिका कनिया जी भुला जाते हैं बार हाँ बार ले ठीक ले है छेना लेके हम हां आता जाई हूँ, जाई ठीक है? छेना ले ले आई देखा हमारे देवर जी कितना बढ़िया बनो तारे के कितना हालचाल कौन भाई हमारे साल आज मरद नु एक लली पपो ना लेके देले होई हां हाँ अरे दीदी ऐसी बात नहीं के काहे ना भैया जी तरह कितना प्यार दुलार देवे करी रहा प्यार करी ना लेकिन अब वो प्यार नहीं खेन हो जौन पहले रहल ह अब का अब तो बाल बच्चा में आदमी भुला जाला सब प्यार खत्म हो जाला आ सुनो ना देखो तारा के हम बार बार कहना ओकरा से मुंह मत लगाए कोनो चीज की जरूरत पड़ा ना हमारे से अरे तारा घर में हम पहले ही पानी रख दे में एक लोटा ठीक नु ठीक बाजी दीदी हाँ
अगर तारा के अपन बहिनों को बुलाए ना तो तू फोन करके बुला ली। हाँ अरे हाँ बच्चिया कहत रहे ओकरा के बुला ली क्या माई से कह के। हाँ बुला लिए, तोहरो मन लागल रहे, हम बाहर भीतर काम करते रहे ना, तारा भी उतना बतियाए के टाइमे ना मिलेला हमरा के। ठीक ना, ठीक बाटे, ज्यादा जामुन मत खा, रख दिया अभी। ठीक बा दीदी, जाते हैं घर में आराम करे। वैसे भी ना हमरा इतना लकी बानी ना कि भगवान हमरा के इतना अच्छा परिवार देले बाटे, जो बहन से भी बढ़ के दीदी प्यार दुलार करिला। अरे वहाँ के तो बातें अलग बाटे।